कार्यक्रम सुनइया जम्मो संगवारी मन ला श्याम वर्मा के नमस्कार। हमर संस्कृति, हमर कलाकार। आज ये कार्यक्रम में हमर पहुना हे भरथरी लोक गायिका श्रीमती सुरुज बाई खांडे। आप मन ले गोठ बात करत हे समीर शुक्ल। मरने वाला मर गई वो न ते रोने वाला गंवार। सबकर झोपड़ी उहाँ बने हे भैया, मोर सदर लगे हे बाजार। कलपी कलप के मालक हमरो वैदाई, वो नइये ठिकाना बात। बाढ़े रे भोजली बूढ़ा होवत हे ददा, मैं करिहूँ कौन उपाय। जौने ला बोला मोरा उदल दाई, वो सुना मत मोरो बात। किया करन बर आंसू ढारे हो मैया, वो हलाल दे हो बताय। वही समय मा मोरा बोलथे बेटी, वो मलखामा रानी हो आय। 12 बछर के तोरा उमर बेटा रे, दिया ते बिजी तकाय। कोना आला हाय मोरा सुरजाला बेटा रे, भोजली दिए हे सराय। वही समय मा मलखामा बोलय माता, वो सुनो दाई मोरो बात। एती के बेरा एती हो जाही दाई, वो हो जाही कोठा उपाय। बहिनी लिहन बर चले जहाँ मत, मैं हना दे घोड़ा समाराय। सते झन घसिया ओ बलावथे भैया रे, आवथे ठउर 50। मर जा रे घसिया घरहीन करे, तोरा पराया कल में गाज। एके या घसिया मोरा आवत, अंगना माया खड़ा हो गयो। मोर भुइयां के ये कार्यक्रम हमर संस्कृति हमर कलाकार, जेमे हमन आमंत्रित करथन अपन छत्तीसगढ़ भुइयां के जुन्ना कलाकार मन ला, अइसे कलाकार मन जेन पाछू साल बछर में आप मन के तीर म आइन अउ अपन गीत संगीत ले न सिर्फ आप मन के मनोरंजन करिन, बल्कि इहाँ के जेन माटी के गाथा हे, ओला आप मन ला सुनाइन अउ इहाँ के चिन्हारी स्वरूप इहाँ के संस्कृति ला मनखे तक पहुँचाइन। अइसना एक जुन्ना कलाकार आज मोर भुइयां के ये कार्यक्रम हमर संस्कृति हमर कलाकार म पहुना बन के हमर आगू म बिराजे हें, अउ आप हें श्रीमती सुरुज बाई खांडे। संगवारी हो, आप मन के मुख म मुस्कान आ गे हे, मैं जानत हौं। भरथरी के कथा गायकी म सुरुज बाई खांडे के अपन एक स्थान हे, अउ छत्तीसगढ़ के कोना-कोना म जाके आप मन भरथरी कथा ला गा के अउ मनखे मन के मन ल मोहे हो। अउ आज हमर सौभाग्य हे कि आज हमर बीच म आप मन आए हो। सुरुज बाई, आप मन के स्वागत हे कार्यक्रम में। नमस्कार। सुरुज बाई, आज आप मन ला अपन बीच म पाके हमन ला भारी खुशी होवत हे, काहे कि आप मन के भरथरी कथा ला हमन गावत सुने हन, लेकिन हमर मन म ये बात आथे कि जेन सुरुज बाई ला हमन गावत सुने हन, ओखर जीवन कइसे हे, वो कइसे रहिथे, वो कहाँ पैदा होइस, अउ ओखर जीवन के कला यात्रा कइसे चलिस, जउन यहाँ तक पहुँचे हे। तो सबले पहिली ये बतातेव सुरुज बाई कि आप मन के पैदाइश कहाँ होइस अउ आप मन के नान्हेपन के जीवन कइसे रहिस? बच्चापन के गांव पौसरी में रहिन सर। ताला पौसरी हे, उहाँ देरानी जेठानी के मंदिर हे, उहाँ मेला भराथे। उहें मोर सरगांव पौसरी कथे, तब उहाँ मोर मतलब जन्म दिन हे, उहाँ मोर जन्म दिन होए हे। ताला पौसरी म। अउ बच्चापन के ये सब चीज ला नाना के पास, नाना चिकारा म गावय, अउ मैं ओकर पीछे पीछे जहाँ भी जावय, उहाँ चले जात रहेंव। अउ ओला सीख के अउ मैं ह गाए हँव अपन गाँव म। अब गाँव म, गाँव के बेटी अउ गाँव जइसे केहे ल परथे। अउ गाँवेच म सुघर सब छोटे बड़े लइका बच्चा मन के संग म नाचा बाजा गाथंय। पहिली कुछु नइ रिहिस हे, वो मसाल उसाल बार के अउ नाचय बाजय। त हमन वो लइका मन के संग म मैं भरथरी गावंव अउ मन डांस करंय लइका मन। सुरुज बाई, ये बड़ा अद्भुत बात हे कि एक नान्हे लइका हे अउ गांव के नान्हे लइका मन सब जुल मिल के अउ खेलत हें, कोनो एती जात हे, कोनो ओती जात हे, अउ हाँसत हे, खेलत हे। लेकिन आप मन के जेन झुकाव रहिस, वो गाना बजाना के तरफ रहिस। इही पाय के आप मन नाना के संग में जाके गाना बजाना ला देखत रहे हो अउ सीखत भी रहे हो, साथ में गात भी रहे हो। हाँ, गावत रहे। वो बखत का रहिस हे, ना स्कूल रहिस हे, ना कोई नहीं रहिस हे कि ईसई जात रहिन हे, गाँव घर घर में जा जाके चौल ले लेके पढ़ावय लिखावय। त सब पढ़य लिखय, त मैं अपन इही म ध्यान रहिस मोर। अपन गवई बजई म। अपन बैठला, अउ मंदिर म जाके, अउ मस्त अपन अकेला नाच नाच के, गा गा के अपन एला सीखत रहे मैं। सुरुज बाई, आप मन बतायो कि आप मन नाना के साथ जाके वो गाना बजाना करत रहे हो। नाना के साथ। तो नाना जी ला आप मन अपन प्रथम गुरु के रूप में पायो। हाँ। ये कहे जा सकत हे। तो नाना जी मोर नाना हा, नाना हे, अउ फिर मोर गुरु भी हे, दोनों हे। तो कैसे सिखाइस, और नाना जी के बारे में थोड़ा सा बताओ, ओखर गाना बजाना कैसे रहिस? नाना हा चिकारा म उही बजावय, जैसे वो बजाथे, गोदरिया मन आथे अउ चिकारा म एक तार म बजावय ये भरथरी ला, पहिली गाँव गाँव म। त वइसने नाना हा गोदरिया कस चिकारा म गा गा के बजावय। हाँ, त वो मैं बता देत हूँ। सुरुज बाई, वो जुन्ना जमाना रहिस, जब बत्ती नहीं रहिस अउ बहुत कम सुविधा म मनखे रहय, खेती बाड़ी करय अउ अपन काम अउ अपन जीवन ला चलात रहिस हे। तब मनोरंजन के कोई साधन नहीं रहिस। बस हमर जेन लोक कलाकार मन हे, तेन मन जाके मनखे के मनोरंजन करत रहिन। हाँ, करत। तो नाना जी के साथ म आप मन, वो जमाना म जेन गीत मन चलत रहिन, भक्ति गीत होइस, भरथरी गीत होइस, तो कोई आप मन के सुरता में हे, ओला सुनाना चाहू? हाँ, थोड़ा से। बताओ। थोड़ा थोड़ा याद हवय। घोड़ा रोवय घोड़ा सारे मा, घोड़ा सारे मा वो, हाथी रोवय हाथी सारे मा। अरे घोड़ा रोवय घोड़ा सारे मा, घोड़ा सारे मा वो, हाथी रोवय हाथी सारे मा, मोरे रानी वो। महलों म रोवय, मोरा राजा रोवय दरबारे मा, दरबारे मा बाई ये दे जी। जा दिन जनम राजा भरथरी, बाजे तबला निशान, हरियर गोबर मंगाई के। अरे जा दिन जनम राजा भरथरी, वो बाजे तबला निशान, हरियर गोबर मंगाई के। खूंटा अंगना लिपाय, गजा मोती के वो, चौक पुरा के दीदी, मोरे घीवे के दीप जलावय वो, जे जलावय वो, बाई ये दे जी। ई शुरुआत हे सर। गीत मन ला सुनो सुरुज बाई, तो एकदम शरीर म झुरझुरी आ जाथे, अउ वो जुन्ना जमाना के सुरता आ जाथे कि कइसन कइसन हमर कलाकार मन अउ गांव गांव, शहर शहर जाके ये पुराना हमर जुन्ना संस्कृति ला अउ मनखे के बीच म बगरावत रहिन। सुरुज बाई, ओखर बाद नान्हे सुरुज बाई हा बड़े हो गिस, अउ बढ़त बढ़त ऐसे स्थिति आइस कि उनखर मन के जीवन म ऐसे समय आइस कि अउ वो जुन्ना बखत, वो जमाना म ऐसे रहिस कि गाना बजाना ला कभी कभी बहुत अच्छा निगाह से नहीं देखे जात रहिस। तो आप मन के अनुभव का रहिस? वो बखत के हमन लइका रहे हन सर, त ओमा का रहय, मस्त गातेन, बढ़िया, ऐसे गा लेतेन, ऐसे बजा लेतेन, ऐसे गा लेतेन, गाँव म तो कुछ जाने नहीं, त वइसने गात बजात रहें। अउ अभी भी, अभी मैं हवं, त मैं अतका भी चइथंव, त मोर कम से कम भरथरी गाँव गाँव म, अउ ये ला जीवित रखना चाहिए कथंव। अभी मैं हवं त तो जीवित रखे हंव। मैं ये पूछत हंव सुरुज बाई कि पहिली, मतलब, कई बार ये होय कि गाना बजाना अच्छा चीज, अच्छा जिनिस नहीं माने जात रहिस, नहीं माना जुन्ना जमाना म। हाँ। तो आप मन के साथ भी ऐसे कुछ होय रहिस का? हमरो संग होत रहिस हे, ससुराल आए के बाद। मइके म तो कुछ नहीं कहिन, माँ बाप मन जानबे नहीं करय, नाना भर जानत रहिस, नाना के संग म सीखे हंव। त ससुराल म आए हंव ना, त सास ससुर मन, अब बस्ती के मन, पारा बस्ती के मन, मोर सास ससुर तो, मोर ससुर बहुत अच्छा रहिस हे, कुछ नहीं जानय, देवता ए, अउ सास वइसने ही मोर। त गांव बस्ती के मन कहाँ अपन बहू ल गवावत हे, वइसे करत हे, वइसे करत हे कहिके, मतलब, ओला भगा दे, ओला निकाल दे, अइसे कहाँ। फेर खांडे जी ह मोर साथ दिस। खांडे जी मतलब आप मन के पति देव जी? पति देव। शादी होइस त ओकर बाद म खांडे जी कहिस, ओला गान दे, मैं साथ म हंव, तुम्हर कुछ नहीं होवय, तुम का जनिहा कलाकार का होथे। ओकर मन म हे, ओकर आत्मा म जो भी हे, सरस्वती बिराजे हे, ओला गाने दो। अइसे कहिस त फेर गाए हंव सर। फेर आगे बढ़े हंव। तो सुरुज बाई, आप मन के गीत संगीत अउ आप मन के कला ला सहारा मिलिस, जब आप मन के बिहाव होइस, तो विरोध के बावजूद आप मन ला सहारा मिलिस आप मन के पति देव ले। हाँ, पति देव मिला। अउ ये बहुत बड़े सहारा होथे, बहुत बड़े ताकत होथे। ओखर बाद अउ आप मन के कला यात्रा कइसे चलिस, आप मन कार्यक्रम देना कइसे चालू करेव, कहाँ-कहाँ जाना चालू करेव? पहली स्टेज रतनपुर मिलिस सर मोला, ओकर बाद पीथमपुर। त केसरी बजपई सर पीछे म बाजा ल लगा के अउ टेप करत रहय, अउ मैं ह गावत रहंव स्टेज म बइठे-बइठे, बइठ के गावत रहेंव ओ बखत। त बइठे-बइठे गावत रहंव, त मैं कहेंव, "तैं काबर बजावत हस? तैं कइसे बजावत हस?" त कथे, "मैं सुनत हंव।" त मैं कहेंव, "तैं कोन हस, बता दे सर, बता सर, हाथ जोड़त हंव सर," कहेंव। त बताइस ओ ह, "मैं ह रईपुर म रथंव, आकाशवाणी म, तैं आबे बेटी।" "हव सर," कहेंव। तब वो बुलाइस त मैं इहाँ आके रिकॉर्डिंग करे हंव। कब के बात हे? 75, 78 के बात हे। ये बात ह। बहुत दिन हो गए सर रहिस हे त। तो सुरुज बाई, आप मन, केसरी बाजपेयी जी, हाँ, बाजपेयी जी। आप मन ला आमंत्रित करिन, हाँ। आकाशवाणी में आए बर। हाँ, आए बर। तो इहाँ पहुँचे हो जब आप, तो आकाशवाणी यहाँ तो अब अभी तक के सुरुज बाई मन मंच में कार्यक्रम करत रहिन, अउ अब आ गिन आकाशवाणी में। आकाशवाणी। तो इहाँ आके आप मन ला का अनुभव होइस, कइसे रहिस इहाँ, का का रिकॉर्डिंग होइस? मोला अतका खुशी होइस, ओतका खुशी होइस, त परीक्षा दे बर, परीक्षा दे कहिस, एक दिन परीक्षा दे के जाबे कहिस, त फेर मैं पहली डायरेक्ट इहाँ आएंव, तहाँ कथे परीक्षा देन नहीं लगय, त रिकॉर्डिंग कर दे कहिस, डायरेक्ट रिकॉर्डिंग करवाए हे सर, सर ह। तो वो पहली रिकॉर्डिंग गीत मन याद हे कुछ आप मन ला? हाँ, इही भरथरी के रिकॉर्डिंग होइस। पहली डायरेक्ट रिकॉर्डिंग मोर यहाँ भरथरी के शुरू होइस। अच्छा सुरुज बाई, आप मन भरथरी इतना साल से गात हो लगातार, अउ चलतेच हे ये। एक प्रश्न मन में आथे कि भरथरी के जेन जानने वाला मनखे मन हे, जेन कलाकार मन हे, आज के जमाना में बहुत कम हे। मतलब ऐसे कहे जा सकत हे कि सुरुज बाई के बाद इक्का दुक्का कलाकार मन हे जेन भरथरी गात हे। तो का कारण हे कि भरथरी के प्रचार प्रसार इतना नहीं हो पाइस, भरथरी सीखे में कलाकार मन पछुआ काबर जाथे? ओमा का होवत हे, मतलब, पहिली पंडवानी म कथा हे, विधा हे, ओला कथा कहि कहि के गाथे, अउ ओमा वो करथे, अउ एमा ये, मतलब, ये जोगी के, जोगी के, मतलब, राजा भरथरी जोगी ये सब। त उज्जैन के रहइया ए, उज्जैन के जनम देइन एकर। त उज्जैन म वो रथे राजा भरथरी, अउ ओकर विधि, ये ल जतके कथा बढ़ाही, ओतके सुंदर निक लगथे। यह सिंगार भी हे, घोर भी हे, अउ मस्त एमा हर चीज हे सर। रामायण के कथा हे, रामायण के वो हे। लिखाए हे। लिखाए हे। पंडवानी म लिखाए हे। महाभारत कथा लिखाए हे। कथा हे। त वइसने न भरथरी म नइ हे। भरथरी म एमा पुरान उरान अउ ये कथा नइ हे। ये सिंगार गाना हे सर। हाँ, लोक कथा, एला नइ गा सकय कोई। सुरुज बाई, आप मन के कहे के मतलब ये हे कि बाकी जेन कथा गाए जाथे, सब लिखाए रूप में हे, लेकिन राजा भरथरी के जेन किस्सा हे, वो लिखाए रूप में नहीं हे। नहीं हे। अउ ओला सीखना हे, तो गुरु जेन गात हे, ओला सुन सुन के सीखना पड़ही। सुन सुन के गा के सीख सकत हे। अब मैं तो ऐसे भी कहिथंव, तो कोनो, अब तो मैं सियान हो गे हंव, कोनो सीख के मोर छत्तीसगढ़ म एला मतलब बचा लेवय भरथरी। ये जीवित रहना चाहिए। जैसे महाभारत हे, रामायण हे, हरदम गाथे बजाथे, तैसे इहू ला वइसने गा बजा के एला रख लें कथंव, जीवित कर लें, रख लें कथंव, अपन मोर गाँव म, छत्तीसगढ़ म। तो आजकल तो सुरुज बाई बहुत झन कलाकार मन, जिनकर उमर कम हे, उन गाना बजाना सीखत हें अउ अच्छा गात बजात भी हें। तो अइसना कलाकार मन जब आप मन ला मिलथें, तो आप मन उनला जब कहिथव कि भरथरी के गायन भी सीखो, तो उन का कहिथें? मैं अतका भी सीखों, सफरी मलखाम गा डरिस, तेला उहू ह का करथे, एक दू भाखा गाथे, घोड़ा रोवय घोड़सार में अइसे कही, त हम कर्मा ददरिया म डाल देथे। अउ का, रेखा जेल छतरी हे, वो भी कर्मा ददरिया म डाल देवत हे। मैडम ही एक ठो लेडी लड़की हे, वो लड़की हे। एला ऐसे मत करबे, आवाज आ जाथे। वो लड़की हे, तेन ह कुमारी वंदना हे। त कुमारी वंदना ह एला थोड़कन गाथे सर। हाँ। रायपुर के रहइया हे। ओकर पिताजी ह टीचर हे। अच्छा, थोड़ा सा सुरुज बाई, फिर आप मन ला पाछू के बछर में लेगत हमें। भरथरी तो गायन आप मन सीखबे करे हो, लेकिन भरथरी के अलावा अउ कुछ गाना बजाना आप मन सीखे रहे हो? का रहिस हो? आल्हा, आल्हा गात रहे, आल्हा गात हूँ, अभी भी आल्हा गात रहे। निर्गुण भजन हे, अउ ओकर बाद निर्गुण भजन, आल्हा, चंदैनी, सब कुछ गात हूँ। तो कोई निर्गुण भजन आप मन ला सुरता आथे, जेन ला गा के हमर संगवारी मन ला बता सको? हाँ, थोड़ा थोड़ा। बताओ। जा दिन, दू दिन के जिनगानी रे मनुआ, दू दिन के जिनगानी। अरे दू दिन के जिनगानी ए मनुआ, दू दिन के जिनगानी। झन करव गरब गुमान कया के रे, दू दिन के जिनगानी। झन पे कया गुमान कया के रे, दू दिन के जिनगानी। का जीत अटके रे तमर भाई, का जीत अटके घाट। अरे का जीत अटके हे रे तमर भाई, का जीत अटके घाट। का जीत अटके रे नाम बिना तोला कोन ना कही पार। गाड़ी अटकी गे रे तमर भाई, बइला अटकी गे घाट। अरे गाड़ी अटकी गे रे तमर भाई, बइला अटकी गे घाट। चोला अटकी गे नाम बिना तोला गुरु ना कहाय पार। यही चलथे सर। का बात है, का बात है, का बात है। सुरुज बाई, आप मन मंच में बहुत कार्यक्रम दे हव, अउ 35-40 साल से आप मन मंच में कार्यक्रम प्रस्तुत करत हव। जब आप मन मंच में जात हव, तो सबले ज्यादा फरमाइश का चीज के होथे? सबले ज्यादा भरथरी के होथे सर। सब ला भरथरी के मतलब बहुत पसंद रथे। अउ ओकर बाद निर्गुण भजन गा मैडम कथें, आल्हा गा कथें, चंदैनी गा कथें। हाँ। सुरुज बाई, अइसने गात बजात, अइसने भरथरी के किस्सा ला गांव-गांव, गली-गली, खोर-खोर बगरावत आप मन के जीवन आगे बढ़िस। अउ ओखर बाद अब रोजी रोटी के सवाल भी आथे, तो आप मन ओखर बर काय करेव? आज तक तो रोजी रोटी एसईसीएल म नौकरी ले गे रिहिस हे, बी आर यादव भैया नौकरी लगा रिहिस हे, इहे भरथरी के कथा म। अब वो नौकरी लगे रिहिस हे, हाँ। गाँव म का हे, बस खेती किसानी रिहिस हे। बिलासपुर म रहे हँव, कुरुडन म, ससुराल म आए रहे हँव, त कुछु नइ रिहिस हे घर म, गरीब आदमी आ। त वो बखत चावल थोड़ा च रहय, अउ वो बखत रोजी भी कम रिहिस हे, 1.25 रुपया रोजी कमावत रहे। 1.25 रुपया रोजी म दिन भर ईंटा बोहत रहे, अउ घमेला बोहत रहे, ईंटा बोहत रहे, गिटी गलावत रहे, सिरमिट के बोझा बोहत रहे। अब बोह के, अब फिर दिन भर म आवा, त शाम के नहावा खोरा, अब तहाँ ले रिहर्सल म बइठत रहे। त रिहर्सल ला आवा, त अपन चावल दाल जो भी बने रहा, सूखा रूखा, त अपन खा ला पी ला, त हाँ, सो जात रहे। तो दिन भर काम करके, इतना अथक परिश्रम करके, शाम के फिर गाए बजाए के मन होत रहिस? हाँ, मन होत रहिस हे। मैं आज ये सीख जहाँ, त ये ले वहाँ तक गाहूँ, ये ले ये सीखूँ, त वहाँ तक गाहूँ कहिके रिहर्सल म बइठत रहे। हाँ। सुरुज बाई, अइसने रोजी मजूरी करत अउ मेहनत करत आप मन भरथरी ला छोड़ेव नहीं, ओला साजत रहेव, ओला लेके आगू बढ़त रहेव। अउ रोज नवा चीज, नवा कथा ला आगू सीख के आप मन गात बजात आगे बढ़त गेव। हाँ, बढ़त रहे। ओखर बाद एक परिवर्तन आप मन के जीवन में आइस, जो एसईसीएल में आप मन के नौकरी लगिस, ओखर बारे में बतातेव। पहली मैं गांव घुरुआ में रिहे, वहाँ मैं ह खंती खने जात रहे हंव। तेकर बाद रोजी पानी पाए हंव। खंती खने जावंव, 10 डंगनी, पाँच डंगनी, छह डंगनी हथफेंका फेंकंव, अउ 20 डंगनी, 30 डंगनी मुड़फेंका फेंकंव। ओकर बाद 1.25 रुपया मिलय उहाँ, डंगनी हिसाब 1.25 रुपया, 12 आना 1.25 रुपया देवय, त 200, 200, 100 ऐसे कमा के रोज आत रहेंव। ओकर बाद म खंती नइ खने सकंव कहिके, अब थक गेंव, त नइ सके भई, अब काम नइ सकंव कहिके घुरुआ मेरी छोड़ेंव, त फेर ठीहा म जात रहेंव रोजी म, त 1.25 रुपया रोजी पावत रहेंव उहाँ ला। ओकर बाद म तहाँ ला गा गा के, गा गा के, दिन के तो रोजी पानी करंव, अउ शाम के रिहर्सल म बैठत रहेंव। त ये कथा अपन सीखत रहेंव। टूटा फूटा ढोलक, वो बखत बाजा उजा कुछ नहीं रहिस, फूटा ढोलक म, बाजा म। एसईसीएल म कैसे आए हो आप मन? एसईसीएल म मैं ह बहुत दिन के बाद, पहली मैं ह नगर निगम म गेंव। नगर निगम म गेंव त 200 रुपया मिलत रहिस महीना, अउ 200 म मोर गुजारा नहीं चले कहिके, त मोला नगर निगम वाला ह स्कूल म भेज दिस, पोछा लगाबे, जा झाड़ू लगाबे, पोछा लगाबे कहिके, त उहाँ पोछा लगावत रहेंव। लइका मन, घंटी बजावंव, त लइका मन आवंय स्कूल म, अउ पढ़ंय त उनकर छुट्टी होय त मोरो छुट्टी होवय 2 बजे। 2 बजे आवंव अपन घर म, तहाँ फेर नहावंव खोरंव, अउ फेर रिहर्सल म जात रहेंव। उही मोर ध्यान रहिस हे। कतको दिन भर बूता करंव, भूख प्यास नहीं लगय मोला। उहें जाके अउ रिहर्सल म बैठंव, फूटा ढोलक म सीखंव। ओखर बाद? ओकर बाद तहाँ ला कमावत कमावत वइसने वइसने मोर जीवन के यही मोर शुरुआत हे। तो बीआर यादव चुनाव में खड़े रहिस? हाँ, खड़े तो चलो, वो जीत गिस। हाँ, जीत गे। हाँ। जीतिस तहाँ ला वो ह ना लेटर लिख के कौन? हाँ? बीआर यादव भैया, एसईसीएल म आरएस पांडे रहिस हे, ओला दे धराइस ओ ह, आरएस पांडे ला, एकर जीवन तैं बना दे, ए नौकरी लगा दे, ऐसे कहिके। तब मैं उहाँ नौकरी में लगे हंव। ओकर बाद खांडे जी ल लगाए हंव। हाँ, हमर उही शुरुआत हे सर। भाई हन जीतिस अउ हमर जीवन ल उही बनाए हे। हाँ, साथ दे हे। तो सुरुज बाई, आप मन पहुंच गए हो एसईसीएल के नौकरी में। हाँ सर। ठीक है। हाँ। अब आप मन के जीवन में थोड़ा बहुत सुधार आइस। हाँ, थोड़ा थोड़ा। लेकिन आप मन के कला यात्रा लगातार जारी रहिस। हाँ, जारी रहिस सर। मंच मंच जाना। ओला नहीं छोड़े मैं। ओला नहीं छोड़े रहे हो। हाँ, ओला मैं नहीं छोड़े सर। मोला छुट्टी भी नहीं देवत रहिन। मैं रोवंव, घिलर घिलर, जहाँ जहाँ लेटर आवय, आपके एती के लेटर जावय अउ कोनो डहर के लेटर आवय, दबा देत रहिन हे सर। नहीं, हाँ, आज एला निकलना हे, त ओतके बेर मोला देवय, 5 बजे, अउ कल तोला निकलना हे। त का करंव, रोवत रोवत कपड़ा लत्ता जोर के, मजबूरी हे, मोर मजबूरी रहिस सर। त वो कपड़ा लत्ता जोर के तुरते निकल के, मैं गाड़ी भी छूट गे, कई घाव मैं भुला भुला गे हंव। हाँ, भुला गे हंव त मैं ह नहीं छोड़े हंव। लेकिन एला छोड़े हो नहीं एला मैं नहीं छोड़े हंव। हाँ, अभी भी कोई सीख जही, सिखोय के कोशिश करत हंव। तीन चार झन लइका मन ला घर म बला के सिखोत हंव, त पैसा चाहिए। त मैं पैसा कहाँ ले पाहूँ? 2000 तो ये मन मोला पेंशन देवत हे। त मैं पेट ल देखंव, अउ फेर अपन वो कला ल देखंव, त मैं बहुत कोशिश करत हंव, कोई मोला हाथ दे दे, कोई मोला साथ दे दे। एक ठन कम से कम खैरागढ़ म धर्म हे बने हे, धर्मशाला बन गे, उहाँ वो बन गे, सब लइका मन सीखत हे। मोर बर तो एक ठन स्कूल तक ला एक ठन एहे नहीं देवत हे सर। तब अभी भी मैं ह एला जीवित करे के कोशिश हंव, कम से कम ये मोर छत्तीसगढ़ के धरोखन होवय। छत्तीसगढ़ के ये धरोहर जेला कहे जाथे भरथरी, भरथरी। ओला आप मन संजोए के प्रयास करत हव, बहुत कोशिश करत हव। अउ अथक परिश्रम के साथ ओला संजोए के प्रयास करत हव। अउ भरथरी के साथ आप मन आल्हा भी गात हव, चंदैनी भी गाए हव, हाँ, वो सब गीत मन ला आप मन मनखे तक पहुंचात हव। हाँ। मरने वाला मर गई वो न ते रोने वाला गंवार। सब करा झोपड़ी उहाँ बने हे भैया, मोर सदन लगे हे बाजार। कलपी कलप के माला खमरोवय दाई, वो नइये ठिकाना बात। बाढ़े रे भोजली बूड़ा होवत हे ददा, मैं करिहँव कउन उपाय। जउने ला बोला मोरा उदला दाई, वो सुना माता मोरो बात। किया करन बर आंसू ढारे हो मैया, वो हाला ला दे हो बताय। वही समे मा मोरा बोलाथे बेटी, वो मलखामा रानी वो आय। 12 बछर के तोरा उमर बेटा रे, दिया ते बिजी तकाय। कोना आला हाय मोरा सुरजा ला बेटा रे, भोजली दिए हे सराय। वही समे मा मलखम बोलय माता, वो सुनो दाई मोरो बात। एती के बेरा एती हो जाही दाई, वो हो जाही कोठा उपाय। बहिनी लिहन बर चले जहाँ माता, मैं हा नांदे घोड़ा सम्हराय। साते झन घसिया ओ बलावथे भैया रे, आवथे ठउर 50। मर जा रे घसिया घरहीन करे, तोरा परो अकल में गाज। एके या घसिया मोरा आवत, अंगना माया खड़ा हो गयो। हमर संस्कृति, हमर कलाकार। ये क्रम म अभी आप मन भरथरी लोक गायिका श्रीमती सुरुजबाई खांडे ले समीर शुक्ल के होए ये गोठ बात सुनत रहेव।